अच्छी रीते मतलब करी ठन लकड़ में। मन दे तो मजा आगे भाई, कि चार चाल देखाबे। अब मन नहीं है, तीन पे चार पे दिमाग लगाबे ता। टांगी धरबे, टांगा धरबे, तोड़े रे कि मारबे तो साले, गलत बात है, बता। हाँ, तो जो अधिक दिमाग लगाथे, ओकर दिमाग तब आने के घर में है, तो थोड़ा घाटा नहीं देखा, से थोड़ी उठाबे तो भैया। फायदा ला देखथे। नहीं, मगर आदमी का कहे जानथस, "ये रे फलाना तोड़ दे।" अरे भैया, जब वो तोड़तिस नहीं, फोड़तिस नहीं, तो कैसे सीखही ते बता भाई? साइकिल ला चलाथे वो देखे हस, वो डिंडा छोड़ के, कै पइत मन के गोड़ हाथ टूटिस होही, जब सीखिस होही ता, कै जगह नहीं छोड़िस होही ते बता। अब वो सीखिस होही ते का कर? देखा, लबड़ा कागिल डाला तेरे साइकिल चढ़ के लबड़ा के। अब वो सीख के तो बेचारा 200 रुपया कमाए तो ताली बजाओ कहा था। मैं बता भाई। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? तो भैया, एमा ओसने हे, हाँ का? कौन है? तोर में कला है ना, सुन ना। अरे, मोर बात नहीं, हर आदमी के बात है। नहीं, हाँ, गलत है, गलत है। अब एकरे ऊपर उठान, तोर में कला है ना, तेके दारी मैं कले छेड़ मोर हे कि कहता है, हवा में झंड उड़े न ले। कतका बेर तोर कला फल खाही, कतका बेर तोर भरोसा नहीं। अभी हमरे गाँव आय रहिसे, सुन, सुन। हाँ। ए, गुड़ी में। हाँ। और दिन भर माने वो साइकिल चला, वो तार वार सब ला जलाए रे। हाँ। ऐ, जलाई, हाँ। तो पैसा पात हे। हाँ। मैं तो जैसे करता, अरे कतका टाइम तोर कला नहीं है, तोर देख तो शरीर नहीं पंगा है, दूर मारी के, ये दे। अब ये लोग तो माने वो डंडा बिजली बिछाए, मारा था, आयो रे माँ। रट ले टूटी ना, ऐसा मार ना, रट ले टूटी ते मैं तोर हाथ कभू नहीं कटाए। हैं? अब एक घा मारो, दूसरा में तो तोर हाथ निबल होगे, दूसरे मारो कुछ कुचा होई ते वो जाबेच करही, तैसने ते कूदीच, सफा हो, एक घा ऐसे कूदीच, कुछ कुचा हल्का हो रहीच, नहीं टूटी, दूसरा कूदीच अउ का जमो दुनों पाल ऐसे करके वो खड़ा होगे, सफा दे में बोजा गे। नहीं होई। कुछु नहीं होई। ले। अरे पगला, तोर को तो 6 महीना के कमाई लेता, 6 महीना के, एक दिन के कमाई लेता, 6 महीना में तोर शरीर ल जतने तक आए, वो कलाकार है। तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। कुछ तो गड़बड़ है जरूर। हो गए ना, अब आगे पैतने हुई सो धोखा जी, ये भी तो जान डारी, ये चीज लो अपन ध्यान में रखे रही। कि ऐसे तो आओ चुकल ए, दारी मो खत्म नहीं हुई। दिमाग खराब। गलत बात बता रही। कि सही बात बता रही। ए, दारी मो खत्म नहीं हुई। हाँ? तो ज्यादा दिमाग ही में लगा इसने, इसने दिमाग ला। हाँ, अब वो बोजा गए, हम तो अच्छा बात है जी। ओकर ध्यान तो कम से कम चढ़ी। हाँ भाई, ये चीज ला करे हरे, साला जैसे जैसे हो गए। तभी सतत तो काम ला करत हस काय? अब ये परीक्षा लोग नहीं करे सोई था। सब ला करे हे। ले। तै कैसे कही देबे? वो आने का के आदमी, मैं आने का आदमी एक दिन देखे थे। रोज देखा था, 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 हाँ। आज 3 दिन देखे, 4 दिन देखे। हाँ। और परीक्षण करे चल देखे। कैसे उठी, कैसे सीखी? मतलब बढ़िया टाइप हाँ भाई, तब बताया। ओला नहीं देखे तब भैया। हाँ, अभी मैं आने का जाओ ना। हाँ, हाय, आने का जहाँ कला देखी, ये 2 दिन बना है तेरा देखी। हाँ। चल ना, 7 दिन बना दे, देखी का नहीं देखा है। हाँ, अरे 2 दिन जहाँ तो मोर करा प्रेम राखी, ये फलाना का, अब वो 2 दिन हो रही जहाँ ना। हाँ, तो मोला एक से एक संगी मिल जाए, एक से एक गंजा मिल जाए, एक से एक दरवा मिल जाए, मोला कुछ करे भी नहीं मिला। हाँ। और वहाँ जाके तो मैं बसा, हाँ, तो मोला कुछ नहीं मिला। तोरा पहले गाँव भर में तोर प्रचार हो जाए। ए, कौन है? तोर गाँव भर का पहले प्रचार हो जाए। सही बात है, बता। ए, हाँ? प्रचार होई रे पगला, तै का कहत हस? हमन ले छोटे हस, तै ज्यादा झन बोल। बस, हवा निकल गई। खत्म।